छत्तीसगढ़ सरकार म एक वर्ष पूरा करे के उपलक्ष्य म खाद्य मंत्री अमरजीत भगत ह प्रेस कॉन्फ्रेंस म पत्रकार मन ल अपन विभाग अउ अपन सरकार के उपलब्धि बताइस अउ छत्तीसगढ़ सरकार ल पूरा देश म लॉकडाउन के दौरान लोकहित म काम करे म अव्वल अउ जनहितैषी सरकार बताइस। खाद्य अउ नागरिक आपूर्ति मंत्री अमरजीत भगत ह प्रेस वार्ता म बताइस कि छत्तीसगढ़ सरकार ह हर मामला म अभी देश के दूसर राज्य के सरकार मन ले आघू चलत हे। मंत्री ह अपन विभाग के उपलब्धि बतात हुए कहिस कि पूरा देश म जब कोरोना के लॉकडाउन लगे के बावजूद हमर सरकार अउ हमर विभाग सबले बढ़िया काम करे हे। फिर चाहे वो खाद्यान्न सुरक्षा के मामला हो या प्रवासी मजदूर मन के बात हो, लॉकडाउन के दौरान खाद्य विभाग समाज के अंतिम व्यक्ति तक राशन पहुंचावत हे। प्रवासी मजदूर मन ल भी घर पहुंचावत हे अउ गरीब, मजदूर, किसान सब बर इंतजाम करे हे। पाछू एक साल म आदिवासी महोत्सव के आयोजन करके आदिवासी समाज ल आघू बढ़ाए के प्रयास घलो करत हे। वर्ष के कार्यकाल में माननीय मुख्यमंत्री जी के कुशल नेतृत्व में महत्वपूर्ण काम करने के मौके मिले, जहां पर संक्रमण के दौरान विश्व स्वास्थ्य संगठन, भारत सरकार ने निर्देशिका जारी करके लॉकडाउन यहाँ पर लागू किया था, उसको माननीय मुख्यमंत्री जी ने कड़ाई से पालन कराया। इस दरमियान सभी के लिए खाद्यान्न का व्यवस्था करने का जवाबदारी माननीय मुख्यमंत्री जी ने दिया था। इस विषम परिस्थिति में मेरा डिपार्टमेंट कंधे से कंधा मिला करके माननीय मुख्यमंत्री जी की सोच के अनुरूप छत्तीसगढ़ में भूखा कोई नहीं सोएगा, जिनके पास राशन कार्ड है उन्हें भी और राशन कार्ड नहीं है उन्हें भी राशन कराना है, उसको पूरा करने के लिए, उसको अमली जामा पहनाने के लिए हमारे डिपार्टमेंट ने खूब मेहनत किया। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।